प्रणाम सर जी। अरे खुश सबके सोझा मरले बाटे भैनी पानी पानी। अरे तारा बहनी के लहंगा के घास उखाड़ो वाह बहुत अच्छा। सुन तारा सबके सोझा मरले बा भैनी पानी पानी। ए भौजी तो साफ साफ बताओ लहंगा उठा के मरलन कि लहंगे पर मार दलन कि पानी पानी हो गल ना। ये भौजी के बात सुन तारा तो सुनला के बाद ना लगता कि भौजी के दिमाग हे में ना हे में बा नहीं अचके में लोड नहीं सहल मोर जवानी। का कहता रू अचके में लोड ना सहल मोर जवानी। देखा तारा भाई लोगन अपन दिमाग खराब हो रहा था। भौजी कहले कि हाँ आकाश देवर बहुत गरिया गल तो नहीं बताओ तो सब कुछ मरले बा आ जवानी इनकर कामे ना कैलक वो अचके में। तो ए भौजी साफ साफ बताओ मुतलू कि हगलू। बड़ा हरामी हो बेटा। सैया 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 रे का कहता रू कि सैया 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 रे हाथ तोरा बहनी के। सुन तारा भाई लोग हमारा लागता भौजी के बता भौजी के कस के मार दिल बा ओइसे भौजी कहती है सैया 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 रे। तो ए भौजी साफ साफ बताओ लहंगा के मोथा उखड़ल है कि हम उखाड़ी। बात तो सही है दौड़ना तो पड़ता है। काल्हे कथले बा सैया रे वाह रे तारा बहनी के पिछला हिस्सा में कवाच लगाओ वाह बहुत अच्छा। कि सैया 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 रे राते गथले बा सैया रे। ए भौजी उ तहार बतार बा गाँथ हत चाहे मारले पर मारस ओ से लार के फर्क पड़ल बा। हमनी के कौन दिक्कत नहीं के कह तारू नु कि सैया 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 रे उ तहार बात सुन के हमारा लागता नु कि भैया हिला के मुँहे में गिरा दिल बा। क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है। सैया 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 रे। ए सुन ना भौजी बार बार मत कह सैया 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 रे काहे की बात सुनला के बाद में नु हमार दिमाग खराब होता आ कसम से कह दिन दिमाग खराब होई नु तो पटक के मारम 15 हाली आ कम हम नहीं मरले हम बड़के बाबू तो बाद में दवाइयो ना मिली। काल्हे कथले बा सैया रे। हे भौजी शुक्र मनाओ नु कि खाली गाँठ के छोड़ दिल बा। हमारा लागत है भतार के दिमाग नु है घुटना में बा ओइसे खाली गाँठ के छोड़ दिल बा। अगर हम बता तो कसम से कहता नहीं पटक के पेलती 15 हाली आ कहती हम नहीं खुनू मरले या हम नहीं खुनू पेले हम बड़के बाबू बाद में प्रणाम सर जी। खुश रह का हो करे जा कहिया अइलू हो यहाँ हिलावत परेशान बानी और अभी ना कहत प्रणाम सर जी। चलो ठीक बा आगे बताओ तारे शादी ब्याह हो गल हमरा के भूल गइलू अपना भतार में लाइक खुल गइलू आगे बोलो। नहीं सैया सुते धके ना। हाँ बहुत अच्छा। सुन तारा भैया कहता दुका दू दू दून चार तो भौजी का कहतिया कि सैया सुते धके अनार हाथ तोरा बहिनी के। ए भौजी सोच काहे ना कहता रू ना दोनों दाल में आम बानू उ पकड़ के मुँह में चाप जाता इस सुन के बढ़िया था लगी तलाट छुपा के कहता रू कि सैया सुते धके अनार आगे बोलो झाड़ छिले लन। नहीं फेरे लगे सैया ढोरी पहाड़। अब सुनो लोगन फेरेला सैया ढोरी पहाड़। अब बताओ तो हो ए पत्थर गरिया देम तो यूट्यूब पे लागता हाँ आकाश बड़ी गरिया होता लेकिन ढोरी पहाड़ अनार धके से सुत सकता माने ओकनी कुछो कहन सन कुछो कह सन कौन दिक्कत नहीं के हम थोड़ा का कह दम हाँ तारा बहनी के झाँट उखाड़ यही में बात यूट्यूब वाला स्ट्राइक दे देता आ कहता हाँ तू तो खराब बात बोलता रह है कहता हो कहता तो बताओ ना यूट्यूब वाला भैया कहता भौजी ढोरी पहाड़ ध के सुतता ई सही बानू। नहीं ओहो का बात बा पी जाला ओठलाली के रस बारे तारा बहिनी के प्रणाम करो वो अकेला में वाह बहुत अच्छा। सुन तारा नु 5 का 5 5 दूनी 10 आ पी जाला भतार ओठलाली के रस। तो ए भौजी साफ साफ बताओ लहंगा के मोथा उखाड़लन कि ना उखाड़लन। हम तो लागत उखाड़लन ना खाली उठलाली के रस पी के आ ढोनी पर हाथ फेरेलन।